बइला ला धीरे धीरे रेंगाबे गाड़ी वाला। बइला ला धीरे धीरे रेंगाबे रे गाड़ी वाला। गाड़ी वाला, बइला ला धीरे धीरे रेंगाबे रे गाड़ी वाला। धीरे धीरे रेंगाबे रे गाड़ी वाला। धीरे धीरे रेंगाबे रे गाड़ी वाला। इही घर हे, देखा, इही घर हे, इही घर हे गा सियान के। बढ़िया घर मा। कइसे का? तोला राज में सगा नहीं मिले। बताबे तब रे। घर तो लंबा अच्छा बनाए हे। हाँ। ये चारों मुड़ा हेल्ला, पानी झड़ी में केती सोखाय रात के। ये बता, तोला सोए बस्ती से का मतलब हे? हाँ। अपन इज्जत बना के चलत हे। ये घर वाले। हाँ। यही है। कहाँ है घर वाले है? हाँ। हाँ। अउ ला बोलहूँ। सियान मन कहे हे, जइसन जइसन घर दुआर तइसन तइसन फइर गा। मर गे लोगहा नहीं तो। अब वइसने होथे लइका, कहाँ देखा घर वाले। मैं रे, हाँ। बोलहूँ। वाह, वाह। त तैं हाँ भर बोले चले जाबे तो का करना? हाँ, माने तो घर देखा। ए सियान, कहाँ पर है? आगे। इही घर के मुख सियान हे। इही घर वाले। हाँ, हाँ। तही घर के सियान दादा। वही हाँ, घर के सियान। हाँ, हाँ, इही घर तोरे। पाँव परत हँव दादा। आनंद आ बेटा। कइसे कुत्ते सियान? तही घर के सियान अस कहिके। हाँ। अउ कस के गोड़ ल चिमट। नहीं, सुन ना, वो चीज नहीं हे। हाँ। वो सौंख मा नखुन रखे हे। हाँ। पाँव परिस हे, उठाइस हे ना, तब तोर खा भी सोच दिया, तो तू के देता। हाँ। हाँ। वो सियान हे। तब तैं घर के सियान अस। ए मेर चार ठन गाँव सियान। हाँ। रेंगाखार, बरपेला टोला, भालू सुआ, हाँ। मन्नो की उहाँ बद्दोक जात ले। अच्छा। ए मेर भर के मैं सियान हँव दादा। हाँ। जाथँव ना, कोनो मोला बइठ नहीं सके। देख, देख, देख। देखा था, के गोठ ला सियान बन के आए हे अउ कोनो तो बइठ नहीं कहा। भीड़ लग जथे, खड़े रथँव। हाँ। तो देखथँव। त मैं तोर बात में एक पैसा विश्वास नहीं करँव। नहीं सियान, मैं मेर ना, मोर बिना नियाव नहीं बइठे हे मेर चार ठन गाँव में। हाँ। झूठ नहीं बोलँव मैं। मैं लबाड़ी मारत हँव। सच बोलत हँव, सियान लक्ष्मी पूछी छुप कहात हँव। वो ठीक कहात हे। एगो सियान, सियान होथे। हाँ। अब पंडरिया में मंत्री आही आज। हाँ। आज मंत्री आही। हाँ। तो बइठ के बात करही, तो जनता के ठीक है। नहीं, खड़े। हाँ भाई, हाँ। वो ठीक बोलत हे। खड़े रखो, सब दिखथँव। अच्छा, एक बात हे। मोला बता, कइसे बलाए हे मोला? ये लड़का हा, हाँ। 50 एकड़ जमीन हवय का? जमीन जगह किथे हा? जमीन ले। हाँ, 50 एकड़ जमीन हे का? सगा घर पे नेवता खा मैं चले। कहाँ रे? का हो गए? छत्तीसगढ़ में ना। हाँ। ये मेर दुलाखन भर मेर खेत हे। तब आबे का होगा तोर भूखी? 100-150 रुपये। हाँ, तो का होगा? 5 एकड़ के एक झन बेटा बांटा पाने वाला अब नहीं है। मैं तो साले 50 एकड़ खेत के हे। हाँ। हो गई दम। हाँ, भर, भर, ये बात करो। हवय। हवय, आ तो दू चार ठन ला बरछा डाल देबे तहू ह। घर के सगा बना। अब एक बात अउ बोले। काजल। चारों तरफ लेंटर के मकान हे। हवय का? रामकुमार में तुम पाइप बनाथा, आबे भाई। कइसे सब काटल डारे हे, बेदरा कूदथे खपरा। काय हो गए? काली तो सियाराम देख के आए हे। अच्छा, कइसे? सरकार पर्ची भसकथे, रउही उलो बनाथा। कइसे करबो? लेटर वाले घर हे। अपन इज्जत बेटा ढांकथन गा। अरे तो हवय जी। रखते जाना? हवय दादा। हाँ, नहीं तो। हवय। हवय देख, तोला खाना बर बलाहे ना। हाँ। तो टूरी जी ला आहे, कोनो भी होय। हाँ। संगे संग जाबे, नहीं तो आम खोली में खुसर जाबे। भुला जाबे। एक बात अउ हे। हाँ। 50 ठी गाय घर बर आगे। हाँ। अउ 50 भैंसी जंगल पहाटिया चराथे। हाँ। हवय गाय। हाँ, तो नहीं बोल सकत हे। वह गए गोरखपुर, एक ठन गाय के घर हे। गोरखपुर भी रहा सुन। रहा तो बेरा में। तो मैं कसम करी, बाजू में ही धर ला। ले, ले, दे दो कह दी। हाँ। तेनो गाय जनमत नहीं, ठगड़ी पर गई। 3 साल हो गए। 3 साल हो गए। हवय के दिन जाना रे। हवय दादा। हवय। हवय, हवय। एक बात अउ मैं हर न्यास हो गए। दूध दही बर होहे, चिंता मत करबे, फोन भर करबे। अच्छा, हाँ। हाँ। एक बात अउ हे। एक तसला भेजबो तोर बर दही। अच्छा, हाँ। अरे, कोई बात नहीं। तसला में। हाँ, हाँ, तसले बा। हाँ। सुन, एक बात अउ हे। गोबर हे, दही धोखा मत रही। जउन बिलासपुर, रायपुर, कवर्धा, हाँ, हाँ। बस चलत हे। हाँ। ये सब बस मोरे। एक आध ठन में सीटी मरइया रहि जाबे। ये हवय का बस एकर? त जा, मैं अब जा। मैं सगा घर तय खा, मैं चले। तो पाप ला मैं बाबा। ये सब बस ला मोरे के हे। तो साइकिल के सीट ला काबर डोरी में बांधे हे? हवय का? हवय दादा। एक बात हे। लइकन तय लगा दे, तकलीफ नहीं पावे। लड़की देखे हे? देख, अभी मोला देखाए के नहीं हे दादा। त लड़की देखावत हे। अउ एक बात अउ। तोर घर ड्राम में मही मत। अच्छा, अब कोठी में घीव। हाँ, कोठी में। हाँ, घर है। हाँ, सगा थे तेला ना। हाँ। हम करिया नंदिया नहीं जान ना। का? वो ड्राम के मही में आवे तो लची भोरिया। अब एक बात हे, लड़की देखे हे? नहीं देखे, देखा। देखावत। ला, ला तो। ए, बेटी शांति, शांति वो। हम नहीं जानते, हेलो। लोला कहाँ है भला? हाँ। का नाम हे? शांति नाम हे। भगवान पूरा शांत कर दे। डाली कहाँ है? घर की जाओ। यहाँ ले बेटी वो। लोग सब चाहते हैं, कोनो बेटी माई हो जल्दी नहीं आवे। का होही बाबूजी? ए, इही लड़की आय। हाँ। ए दे। इही हरे। एकरे नाम शांति हे। हे ये कोन हरे बाबूजी? हे भगवान, एके दरी दू ठा हो जावे। मस्त हे दादा, पड़री पड़ी एकर लइका होहय। होहय, होहय। बेटी, अब बिदा करत हंव। तैं हमला बिदा दे। बेटी। हाँ बाबू। टाइम नहीं दादा, हमला बिदा दे। आज तो दाई ह छोटे पन खतम होगे। हाँ बाबू। हाँ, रोहित जल्दी आ, रोहित। आज मोला खाना पका के देत रहे, वो रात दुनिया अंधियार होगे बेटी। मत रो दादा, हाँ, रहा बिचारी तोला राम हे। अरे रहा, मोर बर खाना ला बनावा बेटी हा। वो सिर्फ महूँ कहा था दादा। हाँ, हाँ, बेटी। हाँ बाबू। आज मैं हाँ। मोर कोरा अंधियार कर दे बेटी। दादा, रो गाँव दादा मत दे। रोबे गाबे पानी झड़ी चला। रोहित जल्दी आ, रोहित। तोर हाथ गोड़ ऊपर ही है। जा गरीबी दे। गुरुजी, 40 रुपये दइस हे, रस्ता म कुछ खा ले हंव। बोल हमार शिव दमांद की जय। बेटी शांति। बाबू। चुप, चुप भाई। आज तोला छोड़ के जात हंव बाबू। अरे तोर देख रेख कोन करही बाबू? बेटी, आज दरवाजा मोर भाग बेटी। बाबू। चुप, चुप, मत। मैं पगला हो गे बाबू। बेटी, अरे पैसा, रस्ता में कुछ खाबे पीबे, मोटर गाड़ी चढ़बे, अउ ये दोनों लड़का मन ला अच्छा खाना दे। हमन 8 आना तो रहे, बंद हो गे मोर में पैसा। त काबर पैसा देथस भाई? ये 50 रुपया। काबर देथस का? डौकी डौका कलिंदर खा ले। तैं मजाक करे लाए? ओए, गाँव, मैं बेटी देखे 8 दिन के बाद आहूँ। हाँ, आबे न दादा। मोटर म नइ आहूँ, बस म आहूँ। बसे म आबे, आगू चक्का म बइठबे, जल्दी पहुँच जबे। दुलौरिन बेटी ओ, मइके के सुधरा घर आबे, आज ले तैं पहुना हो। ए मंडली, ला दाई पानी दे। घर में नवा लक्ष्मी आ गे। काशीराम, ओए। आगे बेटा। हाँ। अउ तोर मंडल दादा हा? मंडल कवर्धम भर्ती हे। काहे, बीमार पड़ गे का बेटा? एक्सीडेंट हो गे का गाड़ी उड़ी में? सगा मन ज्यादा खवाए हे थोड़ा। हाँ, काहे ढोलकहा टूरा तक एक्सीडेंट हो गे हे का? 6 महीना हो गे हे। हाँ। हाँ। ए दे पानी पर। का नाम हे का बेटा काशीराम? एकर नाम शांति हे। जरूर मोर कोरा शांत करही बेटा। पाँव परे, पाँव फूल परे। हे भगवान, एके दरी जल्दी। खुश रह बहिनी, आनंद रह। ले पैर धो के अंदर में नाक में। हाँ। एकर एके दरी दुख हो देती दाई। मैं रोज जमुना। काहे? देख, कतका सुंदर घर अंजोर हो गे। एकर नाम शांति, नहीं, नहीं, एकर नाम शांति, अउ मोर नाम जमुना। जरूर मोर कोरा ला शांत करही। बिल्कुल, हम एक बात हे। हाँ। सुन। हाँ। आज तारीख से हाँ। बाहर के काम तो। अच्छा। 20 साल हो गे तोला आए। हाँ। मैं खेती के मुख नहीं देखे रहे। एक बात हे, घर के काम, बाहर के काम, हाँ। तो अउ अंदर के काम नोनी के। ये शांति के। बहुत सुंदर बात। खेती खार छाना धरना, हाँ। बनियान कुटा धरना, हाँ। अउ खेत जोला जाना। ऐसे? वो तोर काम। ओके। फिर एक काम अउ हे। हाँ। मोला बहुत ये लगा शौक। हाँ। जमीन मोला भेज दे रहे हैं। हाँ। एकदम को बहुरिया के कढ़ी बना। बहुरिया के? हाँ, कढ़ी। सुन ता। मैं जात हूँ बारी। हाँ। अब बाहर के काम मोरे। हाँ। मैं सब्जी तोड़ के लाहूँ। बिल्कुल। है ना? हाँ। तो मैं सब्जी अब तैं जात हस, कहाँ बैठा तू? हाँ। ले तैं जा, अब बने चेता दे काशीराम ला। मैं देता हूँ। बरछा डहर ला देखी। वो बातें नहीं माने, वो धुन से करता है, चेता दे, मैं नहीं जानता। ए काशीराम भाई, आ तो। आने का। सुन ना, ये तोर दाई मन आगे हे, देख रेख करही, तो बस रहा, देखो बेटा, मैं जाता बैठक में। मैं जाता बैठक में। अउ केती बैठक पते नहीं चला है। अरे, अरे। जाता हूँ। अरे, हाँ, नहीं तो चार किलो का चार व्यवहार में चलता बेटा, दिमाग से चलता होगा। आज मत जाना। काबर? आज मैं जाते हूँ। कहाँ? इधर बैठे ले। बैठे जाबे। काशीराम, देख बेटा, बरछा डहर जाबे, त मैं बाड़ी जाथों सब्जी तोड़े बर, हाँ? ले जा। ए, शांति। एक काम करबे, घर में बढ़िया तरह फौरी डाल के कढ़ी बनाबे। देख तो दीदी, आज मैं आके खड़ा हूँ घर में, हाँ। अउ तैं मोला अकेली छोड़ के जाबे। घर में मस्त रहिबे, अउ मैं बारी जाथंव सब्जी बर। दीदी, है ना? महतारी बरोबर हावस, तैं मोर पाठ के दीदी नोहस, कम से कम मोर पुनिया के दीदी आस। बिल्कुल बहिनी, सही बात हे। मैं एक बात बोलना चाहत हूँ, तैं बाहर के काम करे बर जाहूँ कहिथस। शांति। त तोरे साथ में महूँ जाहूँ। नहीं नोनी, तैं घर में बढ़िया, मैं बारी जाथंव सब्जी टोरे बर, मस्त से भौरी डाल के कढ़ी बनाबे, हाँ? हाँ, मैं जाथंव बारी सब्जी टोरे बर।